84 में बहु दुख पायो, धर धर पशु अवतार ही। ओ लख 84 में बहुत दुख पायो, धर धर पशु अवतार ही। आ भूख प्यास सही भव तेरी। भूख प्यास सही भव तेरी। ओ दुख परो ही निवारो गुरासा। अब कालो जन्म सुधारो। ए भूलूं नहीं जस थारो गुरासा। अब कालो जन्म सुधारो। और राम मिलन की राय बतावो, मेटो भरम अंधारो। हो राम मिलन री राय बतावो, मेटो भरम अंधारो। आप गुरासा पर उपकारी। आप गुरासा पर उपकारी। अवगुण चित कई धारो गुरासा। अब कालो जन्म सुधारो। ए भूलूं नहीं जस थारो गुरासा। अब कालो जन्म सुधारो। ओ गुरु बिना ज्ञान ध्यान सब फीका, फीको नेम आचारो। ओ गुरु बिना ध्यान ज्ञान सब फीका, फीको नेम आचारो। पति बिना नार शोभा नहीं पावे। पति बिना नार शोभा नहीं पावे। कई विधवा रो सिणगारो गुरासा। अब कालो जन्म सुधारो। मैं तो भूलूं नहीं जस थारो गुरासा। अब कालो जन्म सुधारो। गुरु बिन साय करे कुण जीव री, तीरथ करो ने हजारों ही। ओ गुरु बिना साय करे कुण जीव की, तीरथ करो हजारों। बैकुंठा से पाछा मोड़्या, बैकुंठा से पाछा मोड़्या। ओ सुखदेव नारद प्यारो रे, सुखदेव नारद प्यारो गुरासा, अब कालो जन्म सुधारो। ए भूलूं नहीं जस थारो गुरासा। अब कालो जन्म सुधारो। ओ बार बार मेरी आई वो विनती, बेगी सुनो पुकारो। ओ बार बार मारी आई विनती, बेगी सुनो पुकारो। आ दास केवल पर कृपा कीजो। दास केवल पर कृपा कीजो। सिर पर पंजो धारो गुरासा। अब कालो जन्म सुधारो। मैं तो भूलूं नहीं जस थारो रे, भूलूं नहीं जस थारो गुरासा, अब कालो जन्म सुधारो। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। केवलदास जी महाराज के। गुरांसा, म्हारे अबकालो जन्म सुधा रो। और मैं भूलूं नहीं जस थारो। के गुरु महाराज, पहले जो अवसर समय बीत्यो, बो तो बीत गो, पण अब की बार ओ मनुष्य जन्म मिल्यो है, एक मौको अवसर मिल्यो है, इम कृपा कर और म्हारो जीवन सुधार दियो, तो फिर हमेशा के लिए दुख है जका मिट जाए। लख 84 में बहुत ही दुख पायो मैं, धर धर पशु अवतारो। भूख प्यास मैं सही बहुतेरी, जणा थे ओ दुख परो निवारो। बोला, 84 लाख जूणी है और इके मांय कोरो दुख ही दुख है, सुख कठे सपने में कोनी, क्योंकि मिनख जमारो यान को मिलियोड़ो, जके में गिरे कोनी मिटे, जणा लारली दुनिया में कहीं मिटी। भाई, ओ मनुष्य जन्म में हर चीज मिले, तो भी दुख तो तैयार है। और स्वतंत्र अवसर है, इके मांय हर चीज मिले, सर्दी गर्मी बरसात की व्यवस्था है, खान पान की व्यवस्था, रहन सहन की व्यवस्था, तो भी दुख है। जणा अब लारला जीवां के तो कीं मिले ही तो कोनी। कतो बड़ो भारी दुख है। ई दुख को मिटने के वास्ते महापुरुष है जका बार बार आ ई फरमाया कि भाई भगवान को नाम और सत्कर्म। ई वास्ते कहे, राम मिलन की राय बताओ, थे मेटो भरम अंधारो। गुरु महाराज आप कृपा करो, दुख क्यों मिटे? राम नाम को शरणो लियो। मक्खी हर चीज पर बैठे, सुंदरदास जी कहे कि सब पर बैठे मक्षिका पावक देख भागे, और जिनके हृदय ज्ञान है तां कछु कर्म नहीं लागे। चाहे चोखी चीज हो, भूंडी चीज हो, मक्खी हर जगह बैठे, पण एक जगह नेड़ी कोना हो, बाजू वाली जी नहीं, बठे बस नेड़ी कोना हो, आंतरी जाए। तो ई प्रकार रो काल है नी, ओ अमीर गरीब, छोटा मोटा, फूटरा भूंडा, राजा फकीर, सबके लागू है। और जठे राम नाम की अग्नि चेतन है, बठे ई काल को जोर कोनी चाले, बठे हमेशा वो दूर ही रहे। ई वास्ते फरमावे, राम मिलन की राय बताओ, मेटो भरम अंधारो। आप गुरांसा पर उपकारी, थे अवगुण चित कांई धारो। गुरांसा, म्हारे अबकालो जन्म सुधार। फेर के गुरु बिना ज्ञान ध्यान सब फीका, और ओ फीको है नेम आचार। जद ताईं सच्चाई नी है और गुरु महाराज की शरणागति नी है नी, जद तक कतई हजारों नेम राखो और भले कतई आडंबर करो, साच के बिना तो सपने में ही भलो। दादू पीव नहीं पाएगा जब तक साच नहीं होय। अरे बाहर सूं क्या होत है, भीतर का मल धोय। बारे आपां की प्रकार ही बणाई, भरम के मांय, अंधविश्वास में, पाखंड के मांयने उलझोड़ा रेवां, कतो ही दिखावो करां। राम जी तो मांयली प्रीत हूं रीझे। मांयनूं बा लगन प्रीत परमात्मा हूं है नी, तो बारे भले धंधो करो, काम करो, अपनो कोई भी कार्य, महापुरुष तो कियो है कि उधम करो, रोदर भरो, मुख से भजो राम। दरिया ऐसा सौदा नहीं मिले, चाहे थे लाखां ही खर्चजो दाम। हाथ हूं काम करतो रेवे और मुंडे हूं राम राम करतो रेवे। ए वास्ते के गुरु बिना ज्ञान ध्यान सब फीका, अर फीको नेम आचारो। पति बिना नार शोभा नहीं पावे, कांई विधवा को सिणगारो। जिस प्रकार स्त्री के लिए पति को महत्व है, इस प्रकार ही आपां ने मनुष्य जन्म में गुरु को महत्व है। गुरु क्यों जरूरी है? उदाहरण आवे, कोई एक गाय जब सुबह बींको धणी बीने कांकड़ में उचेरतो, दिन भर बा गाय कांकड़ में चरती, शाम को टाइम होतो जणा पाछी घरां आ जाए। एक दिन बा गाय है जकी कांकड़ में घरां आवे तो रास्ते के मांय कोई शेर मिल गो। और बा शेर ने देख डरी। शेर भी तैयार हुयो कि शिकार हाथ रो मिल्यो। तो गाय है जकी बचने के वास्ते बा भागी, जो कोई नाडी ही बीं मांय पाणी हो, कादो ज्यादा हो, पाणी कम हो। अब आ डरती जीव बचाण ताईं बी पाणी कानी भाजी जो कादे में जार फंस गई। शेर लारे भाजे हो। शेर भी जार कादे में फंस गो, दोन्यां के बीच 3-4 पाउंडां को फैसलो रहे। अब कादे में फंसता ही तो वो शेर है जको शिकार तो भूल गो, अर मौत याद आयगी रे, कि आपां ही कादे में फंस गया, अब आपां ने अठूं काढण वालो कोई कोनी। अब हालत खराब हो जाए, जे लारे नी भागता तो आज आ दुर्गति कोनी होती। अब वो शेर है जको वो विचार करे, बड़ो दुखी कि आज तो मौत आई। अरे के वो गाय कानी देखियो नी, गाय तो आपकी उगाली करे बेफिक्र, कोई डर न कोई टेंशन। शेर विचार करियो रे, आपां जंगल का राजा हां, अता ताकतवर हां, जकां ने ही मौत को डर लागे। आ गाय तो आपणे सामने बिल्कुल ही कमजोर है, और आज वो उगाली करे, ईं डर ही कोनी लागे। बी टेम बा गाय ने वो शेर पूछे, बोले, मैं अतो बड़ो हूँ ताकतवर जंगल को राजा, जके ने कादे में फस्योड़े ने मौत को डर लागे कि भाई आपां ने अठूं कुण काढी? और तू तो बिल्कुल कमजोर है, तने डर कोनी लागे? बा गाय के, सा मने तो डर कोनी लागे। ये तो तने डर लागे क्यों कोनी? क्यों मने म्हारा धणी पर विश्वास है, दुआरी वाले टेम घरां नी जाऊं नी तो वो होतो होतो आजी। अर मने कादे के मांयनूं काढ घरां ले जा। तो मने पूरो भरोसो है म्हारा धणी पर। अब शेर मोळो पड़ियो। बा गाय है जकी बी शेर ने पूछे, बोले, म्हारे धणी है, थांके कोई धणी कोनी कांई? शेर कियो, म्हे तो खुदो खुद ही बॉस हां, म्हांका कोई धणी कोनी। हैं? क्यों जरा थांके गिरे हो सके? क्योंकि आदमी ने कोई ने कोई हमेशा प्रीत राखणी जोईजे, दुख वाली बेले काम आवे। एकलो चाहे संसार की ताकत है नी, तो ही महात्मा के शरणो जरूरी है। चाहे सज्जन पुरुष हो, कोई गुरुमुखी हो, हांतरो दयावान हो, चाहे सतगुरु जी हो, बड़ा बुजुर्ग, शरणो यान को है, जको आपने हमेशा संकट की टाइम काम आवे। अब शाम का टाइम हुई, बा गाय घरां गई कोनी, जरा धणी होच्यो के भाई कीं न कीं तो समस्या है। अब वो आपका टाबरां ने लेर गाय ने होतो होतो निकलियो और अंदाजे के अनुसार जियां ही वो गियो, तो जार वो देखे तो आगे बा गाय है जकी बठे कादे के मांय फंसी। छोरा ने कियो, भाई आपणे इयां करो है नी, जेवड़ा घाल ने गाय गाय ने काढ ली। ओ घणो ताकत आळो है नी, इने अठे ही रहे नी। इको आगलो धणी होई तो ले जाए, आपां ने कांई मतलब। आपणी तो गाय है। गाय ने काढ बे भीर हुया नी। जरा बा गाय बी शेर कानी देख कर केवे कि तू केवे हो नी के डर कोनी लागे। देख धणी हुवे जणा इयां हुवे, म्हारो धणी हो जको मने तो कादे मूं काढ ले जाए। और थारे घणी ताकत है, तू तो इण जंगल को राजा हुलो, पर धणी कोनी नी, जरा आज आडा आंसू रोवे, थारो कोई कोनी। और संसार है जको मोह माया विषय वासना रूपी इम कीचड़ कादो है। और आपां ईंके मांयने फस्योड़ा उलझ्योड़ा हां तो एक सतगुरु रूपी धणी है तो ही आपां ने काढ सके। और सतगुरु रूपी धणी नी है, जरा भले आपां तो राजा हां चाहे फकीर हां, ई कीचड़ में ही मरणो है, अठे ही जलम। ई वास्ते महात्मा फरमावे, गुरु बिना सहाय करे कुण जीव की, चाहे थे पछ तीरथ कर लियो हजारों। हां तो चोखो काम नी करां, राम राम नी करां, जत्ते भले ही हजारों तीरथ कर लियो। तीरथ है जको तो आपणा शरीर ने धो सके। भाई, आ हगळा ने ठा है, हगळा ही हमजे कि पाणी हुवे जको शरीर को शुद्धिकरण हुवे। भाई, मैल लाग्योड़ो है तो आपां पाणी हूं न्हावां जरा उतर जाए। हैं? अब बुरा कर्म है नी, जकां ने काटणे वास्ते तो सत्कर्म करणा पड़ी, हाथ हूं चोखा ही करणा पड़ी। खाली जार तीरथां में न्हार या बहम नी राखणो कि आपणा हगळा ही पाप अठे ही रहेगा। और तो कांई है कि संसार के मांय थोड़ो थाउस बंधाण तांई एक जरियो है। पाप आप हपने में कोनी उतरे। इयां पाप उतरतो हो जरा अपराधियां ने सुप्रीम कोर्ट पाणी में टेक पाछा लिया आवे, सजा कहीं जाए। उस कोकळ ने कहन धान घाले तीन मांय। खाली गंगा जी में नाखिया पाछा काढिया, शुद्ध होगा। और तो एक जरियो है भाई, आदमी के आत्मबल बढ़ाने को, एक मनोबल बढ़ाने को कि आ नी हार मान बैठ जाए। हैं? आत्मबल हुवे, मनोबल हुवे नी, जरा कांई है कि वो हार कोनी माने। बाकी आपणा पाप तो हांतरा काम करियो ही मिटे। और कोई चांस नहीं है। चार वेद छह शास्त्र में बातां मिले दोय। अरे सुख दियो सुख होवे, दुख दियो दुख। जता भी धर्म है, जता शास्त्र है, जता संत हुया, सबको एक ही मत सारांश है कि भलो करियो भलो और बुरो करियो बुरो। और कोई चांस नहीं। ये तो अलग अलग मटेरियल है। सब्जी बणावा जाए, मांय गांड कत्ता तरह का मसाला नाखां। सार एक ही है, सत्कर्म और राम को नाम। और राम नाम यान को है कि आपां निरंतर इने लेवता रेवां, तो जियां कपड़े के कोई दाग लागे, मैल लागे, तो साबण पाणी मिलार बीने धोवे नी, तो बीका दाग मिट जाए। यही आपणा मन का विकार है, आपां निरंतर राम राम को सुमरण करता रेवां, तो आपणा विकार है जरा दूर हो जाए। और आपणा अंतःकरण शुद्ध हो जावे, और शुद्ध हो जावे जरा ऑटोमेटिक सही और गलत को निर्णय करने की क्षमता आ जाए। ए वास्ते राम राम जरूरी। जरा महात्मा कहे, गुरु बिना सहाय करे कुण जीव की, चाहे थे तीरथ कर लियो हजारों। अरे बैकुंठां सूं पाछा मोड़ दिया सुखदेव नारद प्यारो। बिना गुरु सुखदेव जी, नारद जी महाराज भी बैकुंठ लोक हूं पाछा मृत्यु लोक में आया। गुरासा, म्हारे अबकालो जन्म सुधारो, और मैं भूलूं नहीं जस थारो। एक बार गुरु नानक साहब कोई नहावणे गया नदी के कन्ने। सुबह को टाइम हो जणा कोई चार-पांच जणा आ जगह जल चढ़ावे। भाई अपनी परंपरा हूं, आपके मन की मान्यता हूं, जके ने जको चीज रुचि लागे। नानक साहब पूछे, भाई काई करो? कि बापजी सूरज भगवान ने जल चढ़ाऊं। कियो ठीक है। बे बाने कोई मना कोनी करिया, कीं कोनी कियो, कि भाई ठीक है। अब बे काई करियो, बांके जोड़े धोबा भरे पाणी का अर बारे फेंके। बे जल चढ़ावे जका पूछे, बापजी थे काई करो? कि म्हारे अठूं 10एक और रांतरे बगीचो है, पाणी कोनी, रूंखड़ा बळण दूंगा। तो हूं रूंखड़ा ने बठे पाणी गियो। कि बापजी माथो खराब होगो कोई, धोबाळो पाणी 10 कोस कियां जाई? कि थांले लोटाळो 100 योजन कियां जाई, हजारों योजन सूर्य आंतरे। म्हाणो 10 कोस ही कोनी जाई, थांले सूरज कन कियां जाई? तो सच्चाई अलग हुवे और प्रोपेगेंडा अलग हुवे। हजार तरह का जरिया है, सच्चाई आ ई है कि जको चालतो जीव है, चाहे वो कुत्तो, मिन्नी, जीव जंतु, जानवर, पशु, पक्षी, मिनख कोई भी है, जिंदो जीव है, आपां बीने भूखे ने भोजन और प्यासे ने पाणी देवां नी, वो भगवान के ही भोग है। आपां कोई भूखे ने भोजन दिया तो हमज लेणो भगवान ने ही जिमाया। तिसा मरते ने पाणी पायो तो हमज लेणो भगवान ने ही पायो, क्योंकि भगवान मांयने ही बिराजियोड़ा, आंतरे ही। बच्चो माँ के पेट में रहवे और बीके कोई तत्व की कमी हो जावे, कमजोर हो जावे, तो डॉक्टर काई करिया करे, माँ ने खुराक दिया करे, तो ऑटोमेटिक बच्चे तक पहुंच जावे। ई प्रकार आपां कोई जीवां की सेवा करां तो ऑटोमेटिक राम जी तक पहुंच जाए, क्योंकि घट घट के मायने ही भगवान को वास है। अर्जुन जी पूछ्यो भगवान कृष्ण ने कि भगवान आपको निज स्थान कठे? बी टेम भगवान कृष्ण के सर्वभूतानां हृदय तिष्ठति, यानी संपूर्ण जीवां के मायने म्हारो स्थान। कीड़ी है तो बीं में भगवान बिराजियोड़ो, और चाहे हाथी है तो बीं में भगवान बिराजियोड़ो। तो आपां दया भाव राख और कोई जीव की सेवा करां ना तो साक्षात भगवान की सेवा। ई वास्ते फरमावे, बार बार मेरी आ ई वीणती, अर बेगी सुणो पुकारो, ई दास केवल पर कृपा कीजियो थे सिर पर पंजो धारो। गुरासा, म्हारे अबकालो जन्म सुधारो, और मैं भूलूं नहीं जस थारो। बलराम जी महाराज की जय हो। तज दीजे बाठोड़, जहां भगति नहीं है राम की। अरे हाँ, बाजिंद बिना बींद की जान के वो किस काम की। हरिजन बेटा हो तहीं चल जाविए, उपजे भगति ज्ञान बैराग राम लिव लाविए। हे गए राम जी के शरणा, अब हम वो गए राम जी रे शरणा। वां बिना और कोई नहीं सिमरत, वां बिना और कोई नहीं सिमरत। आओ मेटे जन्म और मरणा, अब हम गए राम जी रे शरणा। आओ भटकत फिर्या बहुत दिन ताही, कहूँ नहीं पार उतरणा। सेवा कर कर आनंद देव री सेवा कर कर। ओ लागे बहुत ही जरणा, अब हम गए राम जी के शरणा। वां बिना और कोई नहीं सिमरत, वां बिना और कोई नहीं सिमरत। ओ मेटे जन्म और मरणा, अब हम गए राम जी के शरणा। ओ कऊ के ऊपर हठ हम कीना, कऊ पर दीना धरणा। ओ कऊ के ऊपर हठ हम कीना, कऊ के ऊपर धरणा। दीजे दोष कर्म अपने को, दीजे दोष कर्म अपने को। ओ ए दिन ऐसे ही भरणा हो। ए दिन ऐसे भरणा, अब हम गए राम जी के शरणा। ओ अवतारां री महिमा सुण सुण चाल्या तीरथ करणा। ओ अवतारां री महिमा सुण सुण चाल्या तीरथ करवा। मैं जाण्यो वां है परमेश्वर, मैं जाण्यो वां है परमेश्वर। ओ लीना उनका निरणा रे, अब हम गए राम जी के शरणा, अब हम गए राम जी के शरणा। वां बिना और कोई नहीं सिमरत, वां बिना और कोई नहीं सिमरत। ओ मेटे जन्म और मरणा, अब हम गए राम जी के शरणा। ओ कृपा कीनी सतगुरु दाता, आए पार उतरणा। ओ कृपा कीनी सतगुरु दाता, आए पार उतरणा। दियो बताए पुरुष वो एक ही, दियो बताए पुरुष एक ही। सुंदर के कई वरणा वो। सुंदर के कई वरणा, अब हम गए राम जी के शरणा। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। सुंदरदास जी महाराज के, अब हम गए राम जी के शरणा। वां बिना और कोई नहीं है सिमरत, वे मेटे जन्म और मरणा। बोले अब गुरुदेव कृपा करी, अर मेन जकी सार बात है, बा समझा दी कि भाई भलो वेसी भजन करिया सूं अर आ लाख बात की बात। तो अब म्हे राम जी की शरण में गया, क्यों कि म्हाने ई बात को निश्चय होगो कि राम नाम के अलावा आपणो दुख है जो दूर नहीं हो। भटकत फिरिया बहुत दिन ताई, कऊ नहीं पार उतरणा। बोले पहले म्हे भी घणा ही फिरिया, तीरथ करने मैं गई रे नानका, दिल कपटी मन चोर। म्हे गया तो घणा ही पाप छोड़ण ने, पण नोमण ले आया और। अब भाई तीरथां जाए भाड़ो लगाए जो आ ई होचर जाए कि भाई आपणो पाप उतरे। बुरो होचर तो कुण जाए, भलो ही तो होचे। पण काई के जद ताई बे आपां बुरायां नी छोड़ां नी, जद ताई आपां कतई मोकळा जावां तो फायदो कीं कोनी, वो नुकसान है। दवाई चाहे कोई डॉक्टर कनूं लियावे, परहेज नी राखे ना, नुकसान ही करे, फायदो कीं कोनी। तो जरियो है जावे, अर कोई बुरा काम है, कोई औगुण है, यां का छोड़ां जणा तो बठे गियोड़ां को कीं न कीं फायदो मिले। अर नी छोड़ां तीरथां जा राजा मार हगळा ही बंदावे, पूछे, न्हाई आया? बोले, न्हाई आया, 68 तीरथ न्हाई आया। छोड़ियो कांई? काळा बीजां हूं मतीरो कोनी खाऊं। कांई बदलो भाई? आ कोई कोनी के भाई कोई चुगलियां कोनी करां, कोई पाप कोनी करां, दया राखां, सेवा करां, ना। बीड़ी छोड़ी, सिगरेट पी ल्यां, कीं कोनी, चाय छोड़ी, कॉफी पी ल्यां, आम हमने में ही भला कोनी। कोई भूंडा काम है नी, ए औगुण, ए छोड़ांला जणे आपणो कीं न कीं फायदो वेलो, नी कठी फायदो वेलो। जरा फरमावे, भटकत फिरिया बहुत दिन ताईं, कहूँ नहीं पार उतरना। आन देव की सेवा कर कर मैं तो लागे बहुत ही जरना। काऊ के ऊपर हठ हम कीना, अर काऊ पर दिया मैं धरना। अर दीजे दोष कर्म अपने को, ए दिन तो ऐसे ही भरना। आपां तो हांतरा करां कोनी, अर पछे दोष देवां दूजा। मने गुरुजी हांतरा कोनी मिल्या हो, नी म्हांकी बातां आज और ही होती। तो गुरुजी मिल जांता तो आपां कांई न्याल कर जांता। भाई हीदो मन है जो तो अबार ही कर ले। नी भले गुरुजी कतई मिल जे तो कांई। कही कही मेरी जीभ थकी, सुन सुन तेरे कान। अब सतगुरु साहिब क्या करे, चेला तो मुंड अजान। ई वास्ते फरमावे, अवतारां की महिमा सुन सुन मैं चाल्या तीरथ करना। अर मैं जाणियो बठे है परमेश्वर, मैं तो ले लिया बांका निरणा। बोले, मैं ई धरातल पर हगळी जागा को निर्णय काढ़ लियो के राम जी कठे है, जरा म्हाने लास्ट में कियो के हगळां के घट घट में ही है राम। महाराष्ट्र में एकनाथ जी नाम का बड़ा प्रसिद्ध संत हुआ। एक बार कोई यात्रा जावे तो वे कोई ने पूछ्यो, भाई, ही जाओ? जणो कियो, मैं तीरथ नहाने जावां और पाछा आवता जळ ल्यावां, वो जळ है जो जगन्नाथ भगवान के चढ़ावां, जो भगवान म्हांकी मनोकामना पूरी करी। एकनाथ जी कियो, भाई, तो बढ़िया काम है भाई, भगवान राजी हुवे जण वो काम तो करणो चाहिए। जर थे मने ही हाथे ले लियो, को नी, मैं तो नी तो राम जी ने राजी करण ताईं करूं। कियो, महाराज चाल जाओ। एकनाथ जी महाराज भी साथे बीर हुया। बे हगळा तीर्थां में हिनान करियो, पाछा बीर हुया, जरा आप आपका जळ का कळस है जका भर लिया। अब रस्ते में चालता चालता जगन्नाथपुरी के नेड़ा पूग्या। एक रास्ते के मांय कोई घोड़ियो हो जो तिसा मरे हो पड़ियो तड़पे हो। बे जका भी यात्रियां कने पाणी हो, पर भैया मन में होच्यो कि ई घोड़िये ने पाणी पावां जरा भगवान के कांई चढ़ावां। इने पायां कांई मिली, भगवान के चढ़ावां जो मनोकामना पूरी करी। कोई ने दया कोनी आई, वो अपणो अपणो जळ लियोड़ो और बे आगे निकळ गया। जियां ही एकनाथ जी महाराज आया और बी प्यासे तिसा मरते जीव ने तड़पतो देख्यो, मन में दया आई और बे तो आपको कळस लेर बी घोड़िये कानी गया। जण बे हाथ आळा कियो, महाराज, इने ही तो पाणी पाणो, जण अता गोता केने खाया। फेर अता दिन दुखी पालिया, अब तो जगन्नाथ भगवान नेड़ा है, जको बाने पाणी चढ़ाओ, जळ चढ़ाओ, जण भगवान प्रसन्न होई। एकनाथ जी महाराज के, भाई, मैं तो ई मरते जीव ने छोड़ आगे म्हारूं तो जाईजे। क्यों के अबार भगवान ना इने ज्यादा जरूरत है। जे इने थोड़ी देर पाणी नी मिली तो वो तो मर जाए। भगवान राजी नी होई तो अबके राजी कर लिया, पण कम कम इनका प्राण तो बचावां। हाथ आळा कोई कियो, पागल है, कहेगा महाराज है, अता गोता खायार, पाणी जायार, लास्ट में घोड़िये ने पावे। जियां ही बे एकनाथ जी महाराज वो जळ को कळस सो बी घोड़िये के मुंडे में कुड़ियो और बीके मांयनूं जगन्नाथ भगवान हुए जका प्रगट हुया, कियो, भाई, असली यात्री तू है। अरे असली तीर्थ यात्रा थारे है के तू मन में दया भाव राख्यो, अर एक मरते जीव ने बचायो। मांग कियो। एकनाथ जी कियो, बापजी, म्हारे तो कीं इच्छा ही कोनी, जे इच्छा होती तो हूँ पाणी थाने कोनी पांतो। बे देखो लारला 50 गांड जावे, थांका ने देखियो ही। अर थाने देणो ही है, जो लाया बांध जेवो कोनी, बे दुख पावे। कियो, जकां के मन में दया नी वे नी, बे भले ही म्हारे मोकळा आवे तो मैं बांके नेड़ो ही कोनी। दया धर्म का रूंखड़ा, अर सत सूं बढ़िया जाय। अरे संतोष से फले फूले फिरिए, अमृत का फल खाय। वो अपणो मनुष्य जन्म एक दया को रूंखड़ो है। अर इने सत्य रूपी पाणी देवां, रूंखड़े ने पाणी द्यां जणे तो हरो रही। तो दया को तो है रूंखड़ो, सच्चाई को नीर पांता रह्या, जरा संतोष रूपी फल लागी और बे फल खावां तो अजर अमर हो जावां। कहने को मतलब दया, सत्य और संतोष, ए जीवन का श्रृंगार है। ए दया नहीं है तो महात्मा के चाहे कत्ता ही मोटा साधु है। दादू जी महाराज फरमाया कि दया जिनके दिल में नहीं, अर बाहर कहावे साध, अरे उनका मुख नहीं देखना, लागे है बहुत ही अपराध। जके के घट में दया नी वे नी, बे भले साधु हो और चाहे गृहस्थी हो, महात्मा के मुंडो देखे तो बांको तो पाप लागे। ई वास्ते फरमावे, कृपा कीनी सतगुरु दाता और आया पार उतरना, दियो बताई वो पुरुष एक ही जणा, मैं सुंदर कह काई वरणा। और भगवान की तो महिमा को भले जीवन भर गुणगान करतो रेवे तो आ तो निवड़े ही कोनी, अपरंपार। आपां लेवां जती कम है, समुद्र हुवे और कोई चिड़कली तिसा मरती पाणी पिए तो बींकी प्यास भी बुझ जावे, समुद्र भी ज्यों को त्यों है। तो नाम है जको अथाग अपार है, आपां लेवां तो आपनो ही भलो हो जाए और नाम तो विषय भी यहीं रहू नाम। अब हम गए राम जी के शरणा, अरे वां बिना और कोई नहीं, सिमरथ मेटे है जन्म और मरणा। बोलो राम जी महाराज की जय हो। हमने माता पिता गुरुदेव की जय हो। हे। सास सास में नाम लेवो, बिरथा सांस मति खोय। क्या जाणूं किण सांस में आवे न आवण होय। जीणा तो थोड़ा भला, हरि का सुमरण होय। लाख बरस का जीवणा लेखे में नहीं कोय। एक राम के नाम बिना जीव की जलन नहीं जाय। साधु कहते पच पच मुआ, बे कर कर बहुत उपाय। भव बंधनों से बंध रया, एक बिचारा जीव। अपने बल छूटे नहीं वो छोड़ण हारा पीव। आज काल दिन चार में पंछीड़ो उड़े जासी। आज काल दिन चार में पंछीड़ो उड़े जाही। संग में पूंजी वो भाया लीवी नाही, आगे काई खासी। संग में पूंजी भाया लीवी नहीं, आगे वो काई खासी। ओ आज काल दिन वो चार में। दीन कमाई। थिरक थिरक रे प्राणिया, कछु करी नी कमाई। मिनख जमारो दुर्लभ भयो, फिर मिले कोनी भाई। मिनख जमारो दुर्लभ मियो, फिर मिले कोनी भाई। मानुष तन को पाय के सतकरम न कीना। मानुष तन को पाय के सतकरम न कीना। समझ समझ गोपेसरा भक्ति नहीं वो कीना। समझ समझ गोपेसरा भक्ति नहीं कीना। ओ आज काल दिन चार में। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। के आजकाल दिन चार में ओ पंछी उड़ जासी। अरे संग में पूंजी नहीं ली, फेर तू आगे काई खासी। कि भाई ओ अवसर मिनखा जन्म की न की राम नाम की सत्कर्मों की पूंजी ने भेळी करण वास्ते मिल्यो। और एक दिन आपणी लंबी यात्रा हुई और यात्रा पर रवाना हुए ना, अगर पहली खर्ची की सोई करणी पड़े, बिना खर्ची यात्रा हुए कोनी। एक दिन आपणी मोटोड़ी यात्रा वेली नी, जणा कन्ने राम नाम की कोई भला काम वाली पूंजी हुई, जणा तो आपां मार्ग में ठीक है। अर खर्ची नी वे नी, जणा फेर दुख पाणो ही पड़ी। क्यों के नहीं कोई हाजर बाणिया, नहीं हाट बजारा। ओ मिनख शरीर है जते तो उधारा ही ले लिया, कोई कनूं लियावां, कोई बाजार हाट, आ सब मिनख हां जणा ही आपणे काम आवे। ए शरीर ऊं आत्मा निकल जाए नी, पछे मोकळा बाजार अर हाट रेवो, आपणे कीं आडा कोना। नहीं कोई हाजर बाणिया, नहीं हाट बजारा। अरे तने मांग्योड़ो देवे नहीं, नहीं देवेला कोई उधारा। भाई उधारो तो मांग्योड़ो भगवान ओ मिनखा जन्म दे दियो और इंग मांय आपां कोल के अनुसार नी करां, दोबारे कोनी की। जरा फरमावे, बिगमी भोम बिचे बे घणा, चोर लूटे है घणेरा। अरे सुगरा नर तो सौदा करे, पछे ग्यापल फिरे घणेरा। गुरुमुखी वेई, बे तो सौदो कर ली, अर ग्यापल होई जगह आया जी, पाछा चलिया जाए। फेर फरमावे, धिरक धिरक रे प्राणिया कछु करी नी कमाई, ओ मिनख जमारो दोरो घणो तने फेर मिलेलो नहीं भाई। कि भाई ओ बड़ो दुर्लभ अवसर है, मिलगो और मिलगो, पाछो मिलने को कोई चांस कोनी। और ओ कोई एक जन्म कोनी, ओ एक आपां के असंख्य जन्मां का दुख ने मेटण को एक मौको है, अवसर। अवसर को लाभ लिया तो ही आपां सुख है, नहीं लाभ लियो तो बस 84 के समान ही। कोई सूरदास जी आज मोटो ग्राउंड हो मांय बड़गा, दरवाजो एक ही। अब जावे जणे बा भींत भींत आवे, सूरदास जी धापगा की और बारे कियां निकळां। कोई सोचते आदमी ने पूछ्यो, भाई, ई ग्राउंड बारे निकळण को उपाय बतावे नी। तो वो सोचतो आदमी सूरदास जी ने भींत के आरे ले जार हाथ मिला दियो कि महाराज, ओ हाथ है जो भींत के ऊपर राखजो। अर चालता रीजो, चालता रीजो, जको खाली हाथ जावे जणे हमज जाजो दरवाजो आय। पण एक बात ध्यान राखजो, हाथ है जो भींत पर ही राखणो। सूरदास जी को ठीक है भाई, वो तो बहुत बढ़िया उपाय। भींत के ऊपर हाथ मेल दियो और चालता रिया, चालता रिया कि भाई अब दरवाजो 2-3 पाउंड आंतरे जड़ से कहीं माथे में खाज आई। वो भींत पर हाथ उठार खाज करी, पाछो भींत पर हाथ मेलियो नी, जते वो बाहर नु 3-4 पाउंड लारे रहे। बा भींत है जी पूरी पूरी आयगी मूंडा। आ 84 लाख जूणी की तो है भींत, और ओ एक मिनख जमारे को है दरवाजो। बा भींत यानी 84 लाख जूणी में रेवां जते तो भगवान ने प्रार्थना करां, म्हाने ही मिनख बणाजो, मैं थारो घणो ही नाम ल्यां। और मिनख जमारे को बारनो आवे नी, जड़ से आपणे थारी मारी कर माथे में खा जाजी जो वापस मिले तो कीं है कोनी। ई वास्ते कहे, मानुष तन को पाय के सत्कर्म नहीं कीना, अरे समझ समझ गोपेश्वरा तू भक्ति नहीं कीना। राम राम नी करियो और मिनख जमारो खाली है, के प्रकार हूं के तज दीजे बा ठौड़ जां भक्ति नहीं राम की। हरि हां बाजिंद बिना बींद की जान कहो किस काम की। भाई बारात को हेड कुण है? बींद ही तो है। बींद के लारे ही तो बारात की शोभा है। जे बारात में बींद नी हुवे नी, तो बारात की हरबरा कोई कोनी करे। तो ई प्रकार मिनख जमारे में राम नाम नी है तो आ बिना बींद आळी बारात के समान है, जके की कोई वैल्यू कोनी। आजकल दिन चार में पंछी उड़ जासी, अरे तू संग में पूंजी नहीं ली, फेर आगे काई खासी। बोलो राम जी महाराज की जय हो। अनंत कोटि महापुरुषों की जय हो। बड़े राम जी महाराज की जय हो। सगरामा, इण संसार में माला मोटी बात। दिन है जांरी मात पिता ने फेरे है दिन रात। फेरे है दिन रात कमाई लागा आची। के तो अमर पद पावसी नहीं मिनखा तन पाची। बड़े घरां में जनमसी दुनिया जोड़े हाथ। सगरामा, इण संसार में माला मोटी बात। हे राम भज्या कर भाई रे, अब थोड़ो तू राम भज्या कर भाई। नुगरा प्राणी लूण हरामी। नुगरा प्राणी लूण हरामी। जमगर गोता खाई, अब थोड़ो राम भज्या कर भाई। आओ, पाणी से तेरा पिंड रच्या है अगन कुंड के माही। ओ पाणी से तेरा पिंड रच्या है अगन कुंड के माही। आ नखशिख रूप दियो नारायण। नखशिख रूप दियो नारायण। दिन करी कर साई, अब थोड़ो राम भज्या कर भाई। नुगरा प्राणी वो लूण हरामी। नुगरा प्राणी वो लूण हरामी। जमगर गोता खाई, अब थोड़ो राम भज्या कर भाई। आओ, पहले दूध दियो तन सायब माता थळ रे माही। हो पहली दूध दियो तन सायब माता थळ रे माही। आ पीछे दूध दियो तेरी माता। पीछे दूध दियो तेरी माता। गर्भवास मर आई, अब थोड़ो राम भज्या कर भाई। मन पसियो घर माई। हो आई जवानी लागो चाकरी, मन पसियो घर माई। आ कनक कामणी प्यारी लागे, कनक कामणी प्यारी लागे। ओ जमड़ा रोल मचाई, अब थोड़ो राम भज्या कर भाई। नुगरा वो प्राणी लूण हरामी। नुगरा प्राणी लूण हरामी। जम घर गोता खाई, अब थोड़ो राम भज्या कर भाई। आओ बेटा पोता सार नहीं बूझे, पड़्यो मचे रे माही। हो बेटा पोता सार न बूझे, पड़्यो माचे रे माई। आ होले होले बोलण लागो। होले होले बोलण लागो। होको भर दो कोई, अब थोड़ो राम भज्या कर भाई। नुगरा वो प्राणी लूण हरामी। नुगरा प्राणी लूण हरामी। जम घर गोता खाई, अब थोड़ो राम भज्या कर भाई। आओ, केवे कबीर सा सुणो भाई साधु, सतगुरु शरणे जाही। हो, केवे कबीर सा सुणो भाई साधु, सतगुरु शरणे जाही। बां चरणा की करो बंदगी। बां चरणा री करो बंदगी। जन्म मरण मिट जाई, अब थोड़ो राम भज्या कर भाई। नुगरा प्राणी लूण हरामी। नुगरा प्राणी लूण हरामी। जम घर गोता खाई, अब थोड़ो राम भज्या कर भाई, थोड़ो थोड़ो राम भज्या कर भाई। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। कबीर साहब कहे, अब थोड़ो थोड़ो राम भज्या कर भाई। नुगरा प्राणी लूण हरामी, जम घर गोता खाई। कि भाई थोड़ो थोड़ो राम राम तो करणो ही है, ज्यादा नहीं हुए तो कीं कोनी, पण कम से कम पूरो खाली तो नहीं रहणो है। क्यों राम राम करणो? के राम जी आपां पर एक बड़ो एहसान करियो, तो आपणो फर्ज बणे कि भाई कम से कम बींको गुण तो गावां। पाणी से तेरा पिंड रच्या अगन कुंड के माई, अरे नखशिख रूप दियो नारायण, जरा दीन हो कारीगर साईं। कि राम जी देखो कतो बढ़िया स्वरूप, यान को तीन लोक को धन दे दी नी तो एक सांस कोनी मिले। जको आपां शरीर प्रदान करियो, ओ बड़ो कीमती है। आपां ने लागे कि ओ यही मिलियोड़ो है या हस्तो ही हुयो। और जतो मिनखा शरीर कीमती है नी, बती कोई चीज कीमती कोनी है। एक सेठ जी हा, कोई महात्मा जी आवता जरा सेठ जी कहता कि महाराज कीं ज्ञान की बात हुणाओ। तो भाई महात्मा जी कहता कि सेठां ज्ञान की बात जणा इयां है कि ओ शरीर है जको अनमोल है। अब हमज जाओ तो हमजणो है जी। एक दिन तो बात चोखी लागी, दूजोड़े दिन महाराज आया, हेठ जी पूछ्यो, महाराज तो वा ई बात बताई कि शरीर है जको अनमोल। अबे तो रोजीना ई पूछे हेठ जी, रोजीना ई उत्तर एक ही देवे। हेठ जी कियो, बापजी कीं औरूं ही तो हुणाओ। कियो, बस औरूं लारली खाल गत में कांई मतलब है। सारांश आ ई है कि शरीर अनमोल है, हमझ कोनी सके बेड़ो पार। हेठ जी कियो, केंगो महाराज, थे तो रोटियां खाण वाळो थळ करियो, आवे थाने कीं कोनी। थे तो एक ही एक बात कहो। अब समय बीत्यो, एक दिन कांई सेठ जी कोई तकलीफ हुई और घर परिवार का लेगा हॉस्पिटल, डॉक्टर साहब चेक करिया, जण कियो हेठां के तो कोई ब्लॉक आयगो, तो आंके तो कीं ऑपरेशन करणो पड़ी। 5 लाख रुपया लाग गयो, बार आन तैयार कर दिया। पैसा कमायोड़ा। हेठ जी टाबरां ने कियो रे, रुपया कांई काम आए, बेगा ल्याओ पैसा, मर जांगा। गया छोरा घरों 5 लाख ल्याया, हेठां ने हाथ में दिया। अब हेठ जी बे रुपया लियोड़ा और बैठा बैठा रोवे। हगळा ही अचंभो करे, अब केन रोवे, हॉस्पिटल ही पूगा, रुपया की व्यवस्था होगी, डॉक्टर साहब भी कने ऊभा है, अब तो तकलीफ ही कोनी। जरा डॉक्टर साहब कहो, हेठां अब थे नी थाउस राखो, कियो म्हारे पर विश्वास राखो, रुपया ही मिलगा, थे भी टाइम आयगा। अर मैं थां कन खड़ो हूं, अबार हूं कीं इलाज ऑपरेशन कर थान तैयार कर दियो। हेठ जी कहो, डॉक्टर साहब, हूं कोई ना तो मरणे हूं डरूं, ना कोई रुपया हूं डरूं। तो जणे रो केंताणी हो? मैं रोऊं, बा महाराज वाळी बात याद आवे, कियो शरीर अनमोल है, हूं मान्यो कोनी। मैं कियो केंगो अनमोल है, कांई बंटे? आज मन ठा पड़ी है कि शरीर अनमोल है, एक छोटो ब्लॉक आयो, 5 लाख लागिया, हाथ खांड में आंतो म्हारी हाथ पीढ़ी की जाती रहती कमाई। वो कतो अनमोल शरीर है भाई। एक मात्र अवरोध आवे जको एक सीधी आंख हूं देख भी नी सकां, अतो एक नॉर्मल चीज हूं लाखों रुपया लागे। तो एडी चोटी ते शरीर की कती कीमत है? इनकी कोई कीमत नहीं है। जणे कियो कि चाहे तीन लोक को धन दे दिए, पण एक सांस कोनी मिले। अब आपां तो 24 घंटा में 21,660 लेवां। एक सांस ही तीन लोक के धन के बराबर कोनी, जणा 21,660 तो 24 घंटा का है। जिंदगी में जका सांस करता बांकी कती वैल्यू है। और किशनदास जी कियो, एक बार मुख राम कहो काटे पाप हजार। अरे किशनदास निस दिन रटे जिनका तो वार है न कोई पार। भाई एक सांस के मांय नाम लेवे तो लाखों पाप दूर हो जावे। जणा जीवन भर यदि वो समय समय लेवतो रहे तो फिर महिमा ही अलग। ए वास्ते फरमावे, पहली दूध दियो धन साहिब माता थळ के माई, और पीछे दूध दियो तेरी माता गर्भवास सूं बाहर आई। माँ के पेट में आ राम जी सब व्यवस्था करी, कोई कमी नहीं राखी। और जन्म लेने के बाद में माता पिता पाळ पोस मोटा करिया और खुदो खुद निर्भर होता ही, ना तो कोई राम जी ना कोई माँ बाप, बस कोई कोनी है, बस खुदो खुद ही है। यार कोई ज्यादा ही कह दिए कि तू सेवा कोनी करे, सेवा कोनी करे, के काई कराऊं सेवा, जोगा ही तो कोनी है। बस आ कहवे, या कोनी पाळिया पोस्या 18-20 साल आपां कोई आळे नौकरी करां, आपां तिणका नी जीवे, धक्का देर काढे, आपणो कतो जीव ओरो रहे। तो जरा 18-20 साल में बिना तिणका, बिना नौकरी आपां ने पाळिया पोस्या। अब आपणो फर्ज है कि बांगे जरूरत पड़े जिन दिन आपां बांगी सेवा करां। ई वास्ते फरमावे, आई जवानी लागो चाकरी, मन पसगो घर के माई, कनक कामणी प्यारी लागे, अब जमड़ा रोळ मचाई। अब बेटा पोता सार नहीं बूझे, पड़्यो मांचे के माई। आ संसार है नी, आ स्वारथ है, मिलतो रही जते राजी है। इस संसार ने मिलनो बंद हो जाए, जणा आ कठे ही राजी कोनी। खेत के फेरो जेबो करे नी, जते आ ई चावे भगवान रे गाड़ी हाल कूड़ांतो रही। डोकरो चाहे 80 साल को हुजे, अरे खेतड़ी फेरो दे दिए नी, घर का माळा आई फेरे हाल गाड़ी कूड़े जते ठीक है। अर दूजा ही करे, मश्करी कर दिए तो घर का नरेश आवे, थांका कलटा चुभे नी। अर भाई काम होणो बंद और मांचो पकड़ लिए नी, बस आ ई कहवे, भगवान अब तो ब्याव जैसी बात है। अब डोकरो घणो ही चावे साल 2 साल पोता को ब्याव देख लिया, पण घर का पहली माळा फेरे, भगवान वो जीव दुख कलटो पावे। या कोनी दुख तो आपां पावां। भाई सेवा के हुवे? तो मतलब की संसार जिमावे चूरमा, अरे बिना मतलब की संसार ये राब नहीं पावे राज ये। नहीं है तेरा कोई, अरे नहीं तू कोई का, अरे हाँ बाजिंद ये मत। स्वार्थ का संसार बण्या दिन दोय का। ई वास्ते कहवे कबीर सा, सुणो भाई साधु सतगुरु शरणे जाई, अर थे बां चरणां की कर ल्यो बंदगी, ओ जन्म मरण मिट जाई। अब थोड़ो थोड़ो राम भज्या कर भाई, नुगरा प्राणी लूण हरामी, जम घर गोता खाई। बोलो राम जी महाराज की जय हो। हे। दादू काया पावणी, हंस बटाऊ माय। क्या जाणूं कद चालसी, मोय भरोसा ना। ओहो। कबीर इस देह का मोय भरोसा ना। काल हथायां देखिया बे आज मसाणा मां। एक टाइम दादू जी महाराज तोसीणे में पधारिया खाटू पर। सत्संग चाले तो कोई मानसिंह जी नाम का सज्जन पुरुष हा। बे दादू जी महाराज ने कियो, बापजी, हगळा ही साधु संत यां केवे, एक दिन काळ आय, काळ आय। अब डरावे हगळा ही है कि काळ आजी, पण जागा कोई कोनी बतावे कि वो काळ रेवे कठे। तो थे म्हाने पहले वो काळ रेवे जकी जाग्यां बता दियो, जो कांई है कि म्हे पहले बींको इलाज तो कर जां। दादू जी महाराज हंस केवे रे, काळ दूर कोनी रेवे, वो काळ रेवे माथे के ऊपरे। अर माथे के ऊपरे चीज हुवे जकी सीधी आंख्यां हूं कोनी दिख्या करे, काच हुवे नी, जद भी काच के माध्यम हूं माथा आळी चीज दिखे। तो जके के ज्ञान रूपी काच है नी, ज्ञान हुगो नी, बीने ठा पड़ जाए कि काळ तो सिर पर विराजमान है। दादू जी महाराज फरमावे। हाँ दादू दास पुकारे वो, सिर काळ तुम्हारे वो, दादू दास पुकारे वो, सिर काळ तुम्हारे वो। सिर काळ तुम्हारे वो, सिर काळ तुम्हारे वो, सिर सांझे मारे वो, सिर काळ तुम्हारे वो, सिर सांझे मारी। हाँ, यम काळ निवारी वो, मन मनसा मारी वो, यम काळ निहारी वो, मन मनसा मारी। मन मनसा मारी वो, मन मनसा। तो जन्म न हारी रे मन। मनसा मारी वो, मन जन्म न हारी वो। दादू दास पुकारे वो, सिर काळ तुम्हारे वो, सिर काळ तुम्हारे वो, सिर सांझे मारे। हाँ, ये अवसर तेरा वो, पंछी जाग सवेरा वो। अवसर तेरा वो, पंछी जाग सवेरा वो। पंछी जाग सवेरा वो, पंछी जाग सवेरा वो। ये तो बाट बसेरा वो, पंछी जाग सवेरा वो, बाट बसेरा वो। दादू दास पुकारे वो, सिर काळ तुम्हारे वो, सिर काळ तुम्हारे वो, सिर सांझे मारे वो। काळ तुम्हारे वो, सिर आओ सांझे मारी। जय हो। हाँ, इस भरम न भूली वो, बाजी देख मत फूली वो, इस वो, सुख सागर झूली वो। रस अमृत पीजे वो, विष का नाम न लीजे वो। रस अमृत पीजे वो, विष का नाम मत लीजे वो। ओ विष का नाम न लीजे वो, ओ विष का नाम मत लीजे वो। संत कया सो कीजे रे, विष का नाम मत लीजे वो, संत कया सो कीजे वो। दादू दास पुकारे वो, सिर काल तुम्हारे वो, सिर काल तुम्हारे वो, सिर सांझे म्हारे। ओ ये तो तरवर छाया वो, धन जोबन माया वो। तरवर छाया वो, धन जोबन माया वो। धन जोबन माया वो, आ काची काया वो। धन जोबन माया वो, आ काची काया वो। दादू दास पुकारे वो, सिर काल तुम्हारे वो, सिर काल तुम्हारे वो, सिर सांझे म्हारे। ओ सुख नींद मत सोई वो, अपने दुख रोई वो। सुख नींद मत सोई वो, अपने दुख रोई वो। अपने दुख रोई वो, मन मूल मत खोई वो। अपने दुख रोई वो, मन मूल मत खोई वो। ओ सिर भार न लीजे वो, हे किसको दीजे वो। सिर भार मत लीजे वो, हे जिसको दीजे वो। हे किसको दीजे वो, अब ढील मत कीजे वो। हे किसको दीजे वो, अब ढील मत कीजे वो। सब आत्म जाणी वो, अपना पीव पहचानी रे। सब आत्म जाणी वो, अपना पीव पहचानी वो। अपना पीव पहचानी वो, आ दादू वाणी रे। अपना पीव पहचानी वो, आए दादू वाणी वो। दादू दास पुकारे वो, सिर काल तुम्हारे वो, सिर काल तुम्हारे वो, सिर सांझे म्हारे। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। के दादू दास पुकारे, सिर काल है तुम्हारे, सिर काल तुम्हारे रे, सिर को तो सांझे ही म्हारे। यम काल निवारी मन मनसा मारी, मन मनसा मारी तो ही जन्म ने मत हारी। फिर के इस भरम ना भूली, बाजी देख मत फूली, और बाजी देख मत फूली, तू सुख सागर के मांय झूली। कतई सुख सुविधा वे महात्मा के, एक राम जी को कृपा प्रसाद मान और भी परमात्मा ने याद राखतो रेवे नी तो बेड़ो पार हो जाए। फेर फरमावे यम काल निवारी, हाँ, तरवर छाया, धन जोबन माया, धन जोबन माया, और ये है काची काया। हमेशा परिस्थिति है जकी महात्मा के चेंज होती रेवे, जी प्रकार रूंखड़े की छाया घूमती रेवे, बी प्रकार ये सुख दुख और शरीर की अवस्था सब है जकी घूमती रेवे। स्थायी थिर कोई नहीं है संसार में, कह नहीं, इन जुग में कोई थिर नहीं, दुख सुख बारंबार। अरे ब्रह्मा विष्णु महेश कार्य तो सब फिर फिर ले अवतार। ए वास्ते महात्मा फरमावे, रस इमरत पीजे, विष का नाव मत लीजे। अरे विष का नाव मत लीजे, ये संत किया सोई कीजे। सुख नींद न सोई, अपने दुख रोई, अपने दुख रोई रे मन मूल मत खोई। सिर भार मत लीजे, है तिस को दीजे, है तिस को दीजे, अब तू ढील मत कीजे। सब आत्म जाणी, अपना पीव पहचाणी, अपना पीव पहचाणी, ये है दादू वाणी। दादू दास पुकारे, सिर काल तुम्हारे, सिर काल तुम्हारे, सिर को तो सांझे ही मारे। बोलो राम जी महाराज की जय हो। सबने राम राम, दादू राम सत्यराम। कमेंट आवे कोनी, कुण कुण जुड़ेड़ा हो, जितना भी जुड़ेड़ा हो, लाइव देख रहे हो, थाने सबने घणो घणो धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद, राम राम, बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। कमेंट ठीक है, फेसबुक पर मिस्टेक हुई, कमेंट आवे कोनी। तो घणो घणो धन्यवाद। आ नागौर है सत्संग दिन में, हनुमान बाग नागौर। तो आपने बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद सबने राम, बहुत बहुत साधुवाद। फिर मिलेंगे। लाइव देखता रहिजो, शेयर भी कर दीजिए। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। लाइव देखता रहिजो, शेयर भी करता रहिजो वीडियो। जय हो। बहुत बहुत।